ऐसे कि सांचा है? सांचा नहीं, हाथ में बना। हाथ में बना है। और कलर वलर भी तिही रचा? हाँ। त के रुपया बेचत हस? 30 रुपया जोड़ी। एक पा दो। तो ले बर आए हो, मैं आप मन के नंद कुमार, मोर यूट्यूब चैनल में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। आज के ब्लॉग में आप जम्मो झन बने रहो। संगवारी हो, अभी कुछ दिन से मैं ब्लॉगिंग नहीं करत रहे हूँ, काबर कि मोर घर संगवारी हो कुछ कारणवश रहिसे, तो वो कारण आप मन ला बताहूँ, ओकर नेक्स्ट ब्लॉग डालहूँ संगवारी हो। अउ अभी जावत हो जेवरा बाजार, तो आज के ब्लॉग में आप जम्मो झन बने रहो, काबर कि अब होवत हे अक्की पुतरी के तैयारी। तो संगवारी हो, देखबो उहाँ का का है बाजार में। तो ऐसे तो मैं नहीं कह सकूँ कि एकदम अक्की पुतरी देखाहूँ, हो सकथे संगवारी हो बाजार बस आए हुए। तब अभी संगवारी हो हमन पहुँच गेन बाजार, अउ एमे राधा कृष्ण मंदिर हे, अउ संग मन बिकट पूजा पाठ। अउ एती बाजार भराथे, छोटे से बाजार। अउ पहुँच दुकान एती गुपचुप संगवारी हो, जानते हो कि कोई भी रहे बाजार में गुपचुप तो बिकट चलही। एती भजिया, चाइनीज पकोड़ा, ये जगह चाइनीज पकोड़ा, यहाँ पूरा साग भाजी। ये डहन मेन रोड है संगवारी हो, एती बले धमधा बेमेतरा रोड है। अब ये जगह हरे स्कूल भी है तीरेच में। यहाँ प्याज भाजी, आह दे आमा संगवारी हो। कौन कौन आमा खाए बर गे रहे हो, तेला कमेंट करके बताहू। सांझ सांझ किन संगवारी हो भीड़ होथे बाजार ह। ये अहू कर आमा है, अतना बेर संगवारी हो मस्त खाली रथे, खाली बेर आ जाबे। कटहर संगवारी हो, कौन कौन कटहर खाते हो? एकदम सुंदर लगा है। नाम है? अउ ते बनास हे मला? हाँ। त हाथे में बनाथस? हाँ। ऐसे कि सांचा है? सांचा नहीं, हाथ में बना। हाथ में बना। अउ कलर वलर भी तिही रचा? हाँ। त के रुपया बेचत हस? 30 रुपया जोड़ी। त 30 रुपया जमत तोला? नहीं। नहीं जमत हे। ये मेर संगवारी हो चना मुर्रा, हमर छत्तीसगढ़ी संस्कृति कि चना मुर्रा बिकट खाए पहिली के मन संगवारी हो। अब तो पापड़ी वापड़ी चलथे दे जगह। ये मन संगवारी हो पापड़ी बेचत हे। ये जगह है अक्ती पुतरी, मऊर है, अक्ती पुतरी बेचत संगवारी हो। नान नान लइका मन ह, साथे साथ मऊर रखे वहाँ दे। ये डहन टिकली फुंदरी सब। ये डहन पूरा आलू दुकान, वहाँ दे अउ अक्ती पुतरी बिकट हे संगवारी हो। अउ जावत हन। ये जगह के संगवारी हो बिकट सुंदर दिखत हे। कैसे जोड़ी? 60? बोलना दाई। हाँ, इसे तो सुनाई नहीं। हो, अगर आप मन ला अक्ती पुतरी अगर लेना रही, तो आप मन जरूर आहू, गाँव में बेचथे। तो कुम्हारिन हरे दीदी मन हा, अगर आप मन लेना चाहू, जरूर से जरूर, जल्दी से जल्दी आ जाहू, एकदम सुंदर सुंदर। अरे हो, मैं खोजत रहे हूँ जे भाजी खाना है कहिके, गोहार भाजी हरे। तो ले बर आहूँ गोहार भाजी संगवारी हो। चलत हे चाइनीज पकोड़ा, अउ वो डहन भजिया दुकान हे, यहू डहन भजिया दुकान। ये जगह संगवारी हो, दीदी मन ला आप मन देखे हो, तो भजिया ले बर आहन। आज की वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू, लाइक शेयर सब्सक्राइब करो संगवारी हो। ऐसने छत्तीसगढ़ी में वीडियो देखे बर मोर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो। अउ अक्ती तिहार के आप मन ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। तो आज के ब्लॉग इंचे तक, मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।